तखतपुर में मैं रहे, मैं ससुराल में डेरा डार दे, तो मेड़वा बन के गीत गाए। जब बइके बइठे रहिबे, काबो कोनो देखे नहीं, तोला निहार के थक गए। नशा में धुत, अच्छा दारू गांजा ला पी के, गांजा ला अतका कन पिए हो के बड़े-बड़े गौंटिया मन के खरही रथे, तेनो मन छोटे पर जाए, ततका कन गांजा सिराए होही मोर देखब म। मेडिकल म कोरेक्स के सिरप ला लइका मन रोथे, नान कर लइका मन, त कोरेक्स के सिरप ला एक ठन ला पिया देथे, चित्त नशा म, एल्कोहल रथे नशा, त लइका खुर खुर खांसत हे, ओला एक ढक्कन ला पिया दे, त ओकर नींद पूरा होगे, माने खांसी बंद। पूरा नशा धरे नान कर लइका ला, इतकी बड़ी एक ढक्कन हे जनम घुटी कस, जेला 14-14 शीशी ला पियत पियत जब ले सतरंगी निकले रिसे, त 14 शीशी एक दिन म। एती के जतका टूरा हे मोर चाहने वाला, मोर संगी मन, टूरा कहत हंव, ओमन पूछिस के नीलकमल ह का का करथे कहिके, त मोर अच्छाई ले नहीं पकड़ी। ओही रस ल पाइन, अई मन बगराइन, सब मेडिकल म हाहाकार मचाइन। ओ पीथे तेला हमू मन पीबो कहिके। त मोर ह तो छूट गे 2019 म। ओमन के आज ले चालू हे। अब ओमन पूछे न मोला कि कइसे मैं छोड़े कहिके। ओमन मोला पूछे कि कइसे मैं छोड़े आ रही कि अब भगवान कसम मोर सब ला छोड़ी दे, 2019 में मैं पड़े रतनपुर के स्टेज में मैं गिरे हूँ, सिद्धि विनायक मंदिर में कस के नशा में रहा हूँ। अभी तक के भगवान कसम नहीं जानत हूँ, नहीं, मन उठैया है मोला। 2019 में फुल नशा में मैं सिद्धि विनायक में रहा हूँ। अब कोई गलत नहीं बोला, मैं तो पूरा नशा में मस्त धुत रहा हूँ। कोनो मिलके दुश्मन पहले मोला चिंता भाई ऐसे कभी अच्छा, वो मेर ठेला मेर। ठेला तो पानी नहीं। ठेला कौन ठेला का? वो मेर, हाँ, वही तो कहा था। वो मेर मिले रहे, तो हम बोला संगी बना लेते हैं। कहाँ जाना था? कोई चलथे कमल भाई? मत बताबे कोनो ला। आ एती ले। चल मेडिकल में। ऐसे ऐसे करके तो ये सिद्धि विनायक मंदिर में 2019 में गिरे तो मोला अपोलो ले गिन मन सब झन बोह के गाड़ी में चढ़ा के, तो डॉक्टर ह भगवान कसम सॉरी कह दिस, मैडम हम नहीं बचा सकते इसको, शरीर में खून ही नहीं है इसका। तो मैं फूल गे रहे हूँ, देखे हो मोर आँखी कान ह इससे हो रहा हो, वो फूल गे रहा है, ये भुजा पेट अतका निकले, पूरा नशा में पूरा जाके पूरा रस गे रहे, खूने नहीं रहे शरीर। सॉरी कह दिस भगवान ऊपरे वाला बचाए कहिके। तो एसकेबी हॉस्पिटल में ला के मोला अतका झन ओमा फेसबुक में डाल दिस के नीलकमल झोलटू राम के तबियत हो, अगर जिंदगी और मौत से लड़त हे कहिके, त कई झन चाहने वाला मन को नहीं कोरेक्स पियइया मन गए रिस का खून देबो कहिके। हाँ, एकरे कोनो मोर काम तो हे जी, आए। ई मन ला मैं नहीं छोड़ा, तुमन ला भले बुला के हम जतका जी बैठे हे तेला। ई मन मोर परिवार हे, मन मैं कथा मैं मरहूँ तो मन मर जाएगा। लेकिन मैं नहीं मरा, मैं अमर खा के आया हूँ, डॉक्टर मन तक थक गए। मोला देखिन, रतनपुर में मैं गए तो मैं पूरा हाड़ा बाँच के आया, मैं 8.5 लाख में बाँचे हूँ। हॉस्पिटल ले मोला बालाजी हॉस्पिटल, तीसरा हॉस्पिटल में भेज के भगवान, मैडम, इनकी वो हालत है, यदि ऊपर वाले की दुआ हो या चाहने वाले की दुआ हो, प्रेम हो ना, शिष्टाचार व्यवहार हो, दुआ करेंगे तो ये बच सकता है। इसको अपोलो एसकेबी में मत रखिए, इसको सीधा रायपुर के बालाजी हॉस्पिटल में ले जाइए, ये बच सकता है। तब बालाजी मा 2 महीना तक मोर जतका छेदा हे शरीर के, तेमा सब म पाइप लगे, उहे म बाहिर भीतर सब खटिए म चलत रहे, मैं जानते नहीं रहा। धीरे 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 ठीक होवत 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 होवत, ए दादा, मैं हॉस्पिटल म हूँ। मोला तोर तोर सुरता, ये दे आर्गन बजात हे अनीस, ओ दे पेट बजात हे तेन, ये दुए तीन झन ले ज्यादा चिन्हे, ये विनोद मन सब रहे मोर साथ म। वो जाके देखथे मोला, कथे, "कैसे हो सकता है गा पूरा?" मैं कहे, "मैं देख कैसे जी गया।" उहाँ ले बाँच के आए तो मोर दू झन लइका, मोर नोनी ले जाना तो स्वाति वैष्णव मस्त सुंदर गाथे। मोर दू झन लइका, वो दुनिया में लइका नहीं होय तइसना सुंदर मोर दू झन लइका हे। दुनिया में नहीं होही तइसना सुंदर मोर दोनों लइका। तो मैं ह पट छत्तीसगढ़िया, तखतपुर ससुराल बन गे, बिलासपुर में घर बन गे। उहाँ आए रहंव तो मोला धर के एक नंबर, दू नंबर करवाए बर मोर लइके मन ले गए। उहाँ ले ला के वो सोफा में बैठे रहंव तो मोर लइका ह एक कहे, ऐसे गला धरे, "पापा, इस बार नशा करेगा तो मर जाएगा, मत करना।" सन्नी देओल के भारी बड़े भक्त मोर लइका हे, इतना बड़े नान कन 10 साल के। कात्या, बलवंत राय के कुत्ते कहे मोर। अब मोला कहे मत करना पापा कहिके, तो दोनों लइका ला पोटार पोटार के रोवंव मैं, सब ला मैं का का ला खो दे हंव कहिके। अउ वही मेर ले तो मोर नशा एकर ले छूटिस, बस एकर खतम करत हंव। मन मतंग माने नहीं जब लगी धक्का न खाय, जइसे विधवा स्त्री गर्भ रहे पछताय। अब वो विधवा महिला हे, अब वो पेट में होगे, ओकर पेट में लइका हे, तो ओला का समझही दुनिया वाला? उसने मोर हालत होइस कि मैं धोखा खा लेंव, तो मैं हाथ पाँव ला जोड़ के, कान ला पकड़ के छोड़ दे हंव नशा पानी ला, अउ नशा पानी में मोला कोई फायदा नहीं होइस। अब मोला वो नजर से मत देखे, कोनो देखे तो नीलकमल पिए खाए हो, मैं मर जाहूँ फेर नशा पानी नहीं करंव। गुटखा गुटखा पान सुपारी ला खा लूहूँ भले, लेकिन वो बड़े बड़े नशा के पाप वाला में जीवन दिए हे तो सब बर मैं जीना चाहत हूँ। अब कोनो अउ बता देवय, ए मेर के मोर छत्तीसगढ़ के हमर अतके रतनीपुर के ए बेलतरा बरभाठा मोर जनम होए हे, तखतपुर ससुराल, बिलासपुर में घर हे। कोनो बता देवय कि नीलकमल ह ओला रे कहे, ओला बे कहे, वो नशा भी में रहे होहूँ त, कि कोनो के कॉलर पकड़े होहूँ, कि कोनो के दूर हपट मार खाए होहूँ। आज तक मोर गलत चीज सब समझ नहीं आइस। मैं आज तक कोई ला गलत नहीं कहे हंव, नशा पानी भी छूट गे अउ उसने आराम से जिंदगी जियत हंव। एक बार अच्छा लगिस होही तो सब ला प्रणाम करत हंव, एक बार ताली से आशीर्वाद देव, मोला कोई फायदा नहीं मिलिस। बहुत बहुत धन्यवाद।